सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के पहिला राज्य अपन बिहार हे, जहां सबला पहले डोर टू डोर स्क्रीनिंग एक्के साथे राज्य के अड़तीसो जिला में शुरू कइल गेल हे। अभी बिहार में कोरोना मरीज के संख्या 85 हे, बाकी राहत के बात ई हे कि अबले 42 मरीज ठीक होलन हे। अबले यहाँ 2 गो मरीज के कोरोना से मौत होल हे। देश में कोरोना मरीज के संख्या 13,835 तक पहुंच गए, जकरा में से 1,767 गो मरीज भला चंगा भी होलन है। त अबले कोरोना से अपन देश में 452 आदमी के मौत भी हो गए है। खुशखबरी ई है कि कोरोना के बढ़ोतरी में 40% के कमी आयल है। बिहार में 20 तारीख से राज्य सरकार के सभे कार्यालय खुल जाए। ग्रुप ए और बी के सभे पदाधिकारी ऐतर, बाकी ग्रुप सी, डी और संविदा पर बहाल कर्मचारी 1/3 पारा पारी से ऐतर। राजस्थान के कोटा में तैयारी करित छात्र सभे के वापस लावे लेल उत्तर प्रदेश सरकार 250 बस भेजल है। बिहार के छात्र भी बिहार सरकार से मांग कैलन है कि उ सभे के बिहार लावे के व्यवस्था कैल जाए, बाकी सरकार ई से लॉकडाउन के चलते सहमति न जतौलक है। राजस्थान के करौली और टांक में पुलिसकर्मी और स्वास्थ्यकर्मी पर फिर से हमला कैल गेल है। टांक में 7 आदमी के गिरफ्तार भी करल गेल है। कर्नाटक के पूर्व मुख्यमंत्री कुमार स्वामी के बेटा के राजशाही शादी में लॉकडाउन के अनुपालन न करल गए, बाकी वो कह रहलन है कि लॉकडाउन के अनुपालन कैल गेल है। गाजियाबाद में एगो बुरका वाली महिला जन्ने तने थूक रहल हल, जकरा से हड़कंप मच गया। देश के अलगे अलगे हिस्सा में जुम्मा के सामूहिक नमाज पढ़े वालन नवाजी के पुलिस गिरफ्तार कैलक है और उनकरा विरुद्ध कार्रवाई भी कैल जाए। मौलाना साद पर ईडी के साथे IT के भी शिकंजा कसा रहल है। जम्मू कश्मीर के शोपिया में 2 गो आतंकवादी मार गिरावल गए है। यूएनओ समूले दुनिया से लइकन के बचावे के अपील कैल है। इंग्लैंड के विदेश मंत्री 3 हफ्ता और लॉकडाउन बढ़ावे के सिफारिश कैलका है। ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री कहलन है कि कोरोना के चलते 1 बछर तक पूरा ऑस्ट्रेलिया में जीवन अस्त व्यस्त रहा। अमेरिका में 2.2 करोड़ बेरोजगार बेरोजगारी भत्ता लेल आवेदन करलन है। कनाडा के प्रधानमंत्री देश के बॉर्डर खोले लेल तैयार न हथन। फ्रांस के राष्ट्रपति इमैनुअल मैक्रो चीन पर उठौलन है सवाल। दुनिया में कोरोना मरीज के संख्या अबले 1.5 लाख के पार पहुंच गया है। सबला बेसी मौत अमेरिका में होलक है। यहाँ मौत के आंकड़ा 35,000 के पार पहुंच गया है। चीन अब जाके मानल है कि वहां कोरोना से मौत बेसी होलक है। हरनौत प्रखंड के मिर्दाहा चक गांव में जीविका दीदी के सरकारी अनाज बेचित पकड़ गए। जौन आज गया जी में कोरोना के पॉजिटिव मरीज एको न भेटैतन, तब गया जिला के रेड जोन से ऑरेंज जोन घोषित कर देल जाए, काहे से कि यहाँ 5 गो कोरोना के पॉजिटिव मरीज हलन, जेकरा में से 4 गो के रिपोर्ट नेगेटिव आयल है। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल गया के करल जा रहा है ड्रोन से सैनिटाइजर। अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के पूर्व फुटबॉलर नॉर्मन हंटर के कोरोना से मौत हो गया है। पहलवान बबीता फोगाट पर एगो जमाती कैलक है मुकदमा। 2021 में भारतीय क्रिकेट टीम रहत सबला बेसी व्यस्त। ई अगला साल कुल 15 गो टेस्ट मैच खेला। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग बिहार के अलर्ट कैलक है कि 20 तारीख के समूले राज्य में आंधी पानी के साथ ठनका ठनक सका है। कुछ हिस्सा में आज हो आंधी पानी आ सका है। गया के तापमान 40 डिग्री के आसपास पहुंच गया, बाकी दिन में ठंडा हवा भी बहल। आओ चली चले अपने सबसे निहोरा है कि कोरोना से बचिया। सब कोई अपन घर में रहते, बिना काम के बाहरे न निकलते। बड़ी जरूरी होवे तो बाहर निकलते, बाकी नाक मुंह तोप के कोरोना से बचते। और चले चले अपने सभी के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।